अरे अभय भाई। संगवारी हो, ऐसे का घटना हो गे रहिस हे कि एक संगवारी ला अपने ही संगवारी के जान ले ला पड़ गे। अपन संगवारी के जान लेके ऐसे का वजह रहिस हे, त आइए देखथन। हेलो। हाँ, हेलो। हाँ भाई, ले न भाई, तोर सेटिंग के ऊपर बहिनी ल पटवा दे न भाई। सेटिंग? ले ना भाई, करवा दूँ यार, घर के बात है यार। अबे साले। ले न यार, कब करवाबे भाई? 3 दिन हो गए। ले ना यार, हो जही, तोरेच बारे में गोठियात रहिथंव। ले ना भाई, 1 महीना हो गया यार, सेटिंग करवा दे भाई। ले ना पगला, हो जही। साला बुढ़ा जाहूँ तब करवाबे का बे? तोरेच बारे में गोठियात रहेंव ना अभी, तोरेच बारे में। हाँ, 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 हो जही, हो जही। ले ना भाई, 1 साल हो गए भाई, कब पटवाबे यार? हेलो, ओकर तो शादी हो गए भाई। का? शादी हो गए? दू झन लइका हे। दू झन लइका हे? मैं तोला चोदू बनात रहेंव। त मोला अतेक दिन ले ते चोदू बनात रहे? अबे साले। रुक साले। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। जैसे कि आप मन देखे हो कि एक संगवारी संगवारी के कातिल बन गे। वजह तो आप मन जान गे होहू, सेटिंग, कि एक संगवारी ह दिन महीना साल कर दिस, संगवारी ला चोदू बना दिस। सेटिंग करवाए के चक्कर में साल भर ले ओला चोदू बनाइस हे, लेकिन सेटिंग नहीं करवाइस। तो आप मन भी सतर्क रहो, सावधान रहो, नहीं तो ये घटना आपके साथ भी घट सकथे। जैसे कि ये समारू उधारू के साथ घटे हे, ये घटना आपके साथ भी घट सकथे। तो सावधान रहो, सतर्क रहो और एक दूसर के सेटिंग करवाते रहो।